वो लाइन याद है, गुलदस्ता नहीं हों तोर मेज के। गुलदस्ता नो हों मैं तोर मेज के, गमला ले उखाड़ के टेबल। लवेश कि लड़का लड़की एक समान। ये आप मन फिल्म देखहू तभी समझहू कि मैं ये डायलॉग काबर बोले रहे हूँ। बाकी अगोरा है कि दर्शक मन के का रिस्पॉन्स। जोहार, मैं गुलशन देवांगन, आप मन देखना शुरू कर चुके हो सीजी नेटवर्क। जैसे कि आप जानते हो, मैं सीजी नेटवर्क के माध्यम से लगातार छत्तीसगढ़ी सिनेमा जगत के नवा नवा खबर लेके आते हूँ। तो ऐसे आज रायपुर श्याम टॉकीज में पूरे छत्तीसगढ़ में लगभग 38 सिनेमा घर में अमलेश नागेश के पिक्चर लगे हवे गोल्डन ड्रीम्स के बैनर तले, जेकर प्रोड्यूसर भारती वर्मा जी हवे, हीरोइन जो हवे दीक्षा जायसवाल हवे। हमन गोठ बात करथन, हमन दर्शक मन से बात करत रहिस हे अभी, हमन गोठ बात करथन अमलेश नागेश भाई से और दीक्षा जायसवाल से, टीम के पूरा कास्ट मन से गोठ बात करबो, जानबो का है, कैसे है। आप मन देख सकते हो, लगातार फैंस मन फोटो खींचा, सेल्फी वगैरह लेवत है। देख सकते हो, फिल्म के जो मुख्य नायिका दीक्षा जायसवाल जी है और मुख्य नायक आप जम्मो छत्तीसगढ़ जानते हो, अमलेश नागेश भाई। भैया, सबसे पहली तो बधाई हो, जय जोहार। आप ला भी बधाई हो। कैसे लगथे जब फैंस मन ऐसे आके सेल्फी लेथे जब? तब लगथे कि सच में जेन हमन करत हन सपना साकार हो गए। बाकी ऐसे फैंस मन नहीं कहूँ, मोर मयारू मन ही है। ओमन के बीच से उठ के मैं यहाँ आया और इतना मया दुलार मिलथे तो बहुत अच्छा लगता है। लगातार हिट के देत हो अमलेश भैया। ए, बस मया हरे भैया। अब हमन तो फिल्म बनाथन तब तो हिट या फिर कुछ होए बर तो नहीं बना, सिर्फ हमर डायरेक्टर के विजन रहथे कि वो का दिखाना चाहथे और हमन ओकर बर माटी रहथन कि वो का चाहिए, ओकर पुरता हमन काम करथन कि नहीं, वो फिल्म में देखे बर मिलथे, वही मया बन के बरसथे। तो बस सर, यही हरे। दर्शक मन ह इतना वेट करत हे आप मन के, है, का कहना चाहोगे? हमन बस कोशिश करथन कि जतका हो सके ओमन से मिले के हमन आथन तो इतना मया दुलार मिलथे। ओमन चाहे सोशल मीडिया प्लेटफॉर्म हो कि आमने सामने, और कभी कमी नहीं रहे ओमन के, इतना प्यार देथे। त हम अच्छा से अच्छा उत्साह रहथे कि अच्छा से अच्छा प्रोजेक्ट करके ओमन कर दान और बस मया दुलार मिलत रहे, अच्छा लगथे। जब आर्टिस्ट जो है ना मूवी ला करथे तो ओकर पसंदीदा चीज रहिथे मूवी में, आपके पसंदीदा चीज कौन सा है? पसंदीदा कैरेक्टर या पसंदीदा डायलॉग? पसंदीदा कैरेक्टर बोलत हस कि डायलॉग बोलत हस कि कुछ जगह बोलत हस? अच्छा, ऐसे तो बोल नहीं सकन कि एक ही अच्छा है, दूसरा अच्छा नहीं वाला। पूरा फिल्म में ही पूरा टीम के मेहनत लगे रहथे। त आप मन देखहू त मोला आशा है कि दर्शक मन ला बहुत ज्यादा पसंद आए। ऐसा कोनो सीन नहीं है कि हाँ, ये अच्छा है, ये अच्छा है, ये अच्छा है, ऐसे करके निकाल सके, सब सीन अच्छा लगता है। कुछ सिग्नेचर बोलना चाहो डायलॉग? डायलॉग मोला तो याद नहीं आता। खैर, एक डायलॉग है कि अतना खांटी डायलॉग नहीं है, बस इसमें है कि सिर्फ कहे की बात है लवेश कि लड़का लड़की एक समान। ये आप मन फिल्म देखहू तभी समझहू कि मैं ये डायलॉग काबर बोले रहे हूँ। बाकी अगोरा है कि दर्शक मन के का रिस्पॉन्स आथे। और आप लोग बहुत कैरेक्टर में देखथे दर्शक हा, तो आप मन का बोलना चाहो सिग्नेचर? सिग्नेचर फिर डबल सवाल पूछ देथे। सिग्नेचर मैं अभी नहीं पियो, बंद कर दे। मोला ना सर, ज्यादातर मोला एक्टिंग वेक्टिंग तो आए नहीं, मैं कहीं सीखे भी नहीं हूँ, तो जो करा देथे वो मोला जमथे ना, वही पसंद आथे, बाकी दूसरा नहीं आए ना तो फिर नहीं करे जा रहा हूँ मैं फिलहाल तो वैसने हरे। लेकिन ज्यादा कठिन करे के कोशिश करता हूँ, जेला मैं नहीं जानों तेला, ताकि ओकर से सीख सकूँ मैं आगे के पिक्चर मन बर, ऐसे करके रहता हूँ। कौन सा गाना ज्यादा पसंद है? कौन सा गाना अभी देख देख के बहुत ज्यादा आप मन ला देखे हो कि सब जना देखत हे? एक ठन गा देतेव लाइन ला आप दोनों जन। का चीज? देख देख के वाला। कौन से गाना पसंद है तोला बोलथे, तो गाना गा के सुना दो। आप दोनों गाओ, देख देख। हमारा गाना नहीं आता। अरे। हाँ, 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 हाँ। बिल्कुल, बहुत अच्छा गाथे, दर्शक मन वीडियो ऑफ कर दी। गुलदस्ता। मोला हर पिक्चर में गवाए बर बोलथे, मैं कभू गाँव नहीं हूँ, नाचो नहीं, तो ओकरे बर मैं ले दे के ना मेहनत करके अलवा जलवा टेक टुका दे के पिक्चर में काम कर रहा था, तो वहीं से देख लो भाई, और नाचे वाले को तो नहीं जमे। आप गाही, ये मैम गाही, आप साथ दे दो। हाँ, ये हो सकता है। पहली बात तो लिरिक्स याद ही नहीं रहा है मोला। फंस गए होगा। हाँ, चलो। आप मन बताओ कौन सा गाना गाओ? आप मन तो देखे हो ना। वो लाइन याद है, गुलदस्ता नहीं हों तोर मेज के। गुलदस्ता नो हों मैं तोर मेज के, गमला ले उखाड़ के टेबल। चलो, हमन गोठ बात करेन, कैसे लगिस आप मन ला गोठ बात, आप नीचे कमेंट सेक्शन में अपन राय व्यक्त कर सकते हो। तब तक ले बने रहो सीजी नेट के साथ। जय जोहार, जय छत्तीसगढ़।